लोग ये जो चलाना चाह रहे हैं, आप निश्चिंत रहिए, आने वाला समय में हम लोग इंटैक्ट है। बुड़बक है राजनीति करे वाला, कोई बुड़बक है? सब समझते कि हमरा कहाँ रहे के, कहाँ पार्टी के काम करे के। गर्दा धूर उड़ा देवे, गर्दा सही धूर। दल में कई बड़े बड़े नेता हैं, तो कोई जरूरी है कि हमारे नेता अभी अमेरिका में आवाज कहिएगा कि आ जाए नेता, तो कैसे आ जाएगा? नमस्कार, आप देख रहे हैं मगही न्यूज और मैं हूं निशिकांत कुमार। अभी हम मौजूद हैं पटना के सदाकत आश्रम में, जहां कांग्रेस के पार्टी के एक बड़ी बैठक बुलाई गई है। तमाम विधायक, विधान परिषद और जिलाध्यक्षों की यहाँ एक बैठक बुलाई गई है। अभी अभी तुरंत विधायकों की और विधान पार्षदों की बैठक जो है खत्म हुई है और इसमें एक बड़ा फैसला लिया गया है। विधायक दल का नेता अब अजीत शर्मा की जगह शकील अहमद को चुन लिया गया है और ये एक बड़ा फैसला है। इसको लेकर के अभी हमारे साथ मौजूद हैं पार्टी के राजेश राम जी और उनसे हम जानते हैं क्या कुछ हुआ है और क्या आगे रणनीति बनाई गई है। ठीक बा मगही, ठीक बड़ा फैसला लिया गया है। देखा मगही चैनल बा तो हम मगही में बोल रहे हैं। देखिए, हमनी के आला कमान हलथी ना, तो बहुत दिन से फैसला लेवे ला हल, पेंडिंग हल। चूँकि जिस तरह से सामाजिक बैलेंस बनाने का प्रयास किया गया है, तो सामाजिक बैलेंस बनाने में जो प्रयास है उसमें शकील अहमद खां का जो है आया, उनकी क्रेडिबिलिटी भी सदन में आप देखबे किए होंगे। तो भाई कमान का फैसला बहुत सराहनीय है। दूसरा है कि सभी माननीय सदस्यों ने मिल करके और सर्वसम्मति से इनकी चुनाव किए, सहमति हुई, राय शुमारी हुई और आज हाई कमान के नेतृत्व में आदेश पर हम लोगों ने सभी माननीय सदस्य उपस्थित होकर के इनका सम्मान के साथ हम लोगों ने चयन किया। अजीत शर्मा जी गोसा जी सुन देखो वो कैसे गोसा जथिन, उनका तो टाइम तो पूरा हलन और उनका से भी सहमति लेल गेल हैं, तो ऐसा ना है कि कोई गुस्सा जाते। राजनीति में तो कोई पद पर तो परमानेंट तो रहे ना आयल है और समीकरण के हिसाब से भी सोचल जाए तो ठीक है। वो अपने चेयरमैन भी हथिन प्रत्युष कमेटी के, तो गुस्साए वाला कोई बात ना है। राजनीतिक विचारधारा के लड़ाई के लिए जो है समय हर व्यक्ति, आज हम सचेतक ही पार्टी में और रूलिंग पार्टी के, तो बहुत सा काम हम करे थे, लेकिन कल ना रहे तो इसमें नाराजगी के बात है, कोई नाराजगी की बात है। पार्टी के फैसला सबके मौका मिले के चाहिए थे और पार्टी कांग्रेस पार्टी सबके मौका दी थी, तो वो मौका के अवसर सबको मिले के चाहिए। 8-10 विधायक हल नहीं, 8-10 कैसे, 12 गो तो हलथी विधायक और 3 गो MLC हलथी और 5 गो कमेटी के दौरा पर हथी, जकरा में माननीय CLPA के नेतृत्व में 12 गो गए हैं, जिसमें 4 गो विधायक तो उन्हीं के साथ है जो कमेटी में गए हैं, अभी गंगटोक में हैं वो, तो उनका दौरा 7 तारीख आएगा। लेकिन जहाँ तक आप लोग ये जो चलाना चाह रहे हैं, आप निश्चिंत रहिए, आने वाला समय में हम लोग इंटैक्ट है। कोई बुड़बक है राजनीति करे वाला, कोई बुड़बक है? सब समझते कि हमरा कहाँ रहे के, कहाँ पार्टी के काम करे के। 2024 के तैयारी चल रहा है। 2024 में देखिया हूँ कैसे हमने बता देवी, आवे वाला समय गर्दा धूर उड़ा देवी, गर्दा सही धूर। बीजेपी तो कह रहा है कि सीटें न मिलता है, सीटें न मिलता है, कैसे न मिलता है? हमनी के सीट एको जीते बीजेपी हमनी के सीटवा उ बट एके गो जीत हमर हाला करल कि एको गो जीते नहीं देबे, अबरी उनका ना जीते देबे। अभी देख लियो ना कैसे लड़ता थी, हमनिया के वोटवा न बटा हलै। देखा बीजेपी के तबे फायदा होलै जब हमनी के वोटवा बट गेलै। अब यही पर काम होइत है कि वोट न बटे, मंत्री और विधायक और संतरी और प्रधानमंत्री के बात न खाई। बात है कि हम उदाहरण देल चाहे थी तोर चैनल पर कि उत्तर प्रदेश में जोगी जी अभी मुख्यमंत्री हथी, 36% वो वोट ला करके मुख्यमंत्री हो गए बोलती ना, और बाकी जो है 64% जो वोट ललै अलग अलग पार्टी वो सब सत्ता से बाहर हो गए। तो यही तो रोकल जाइत है कि 64% एक साथ कैसे आ जाए। बीजेपी कह रहा है कि इनका जो कांग्रेस के बड़ा जो नेता हखिन राहुल गांधी, सोनिया गांधी, खड़गे जी, ये सब नहीं थी बैठकवा में। अब हमारे दल में कई बड़े बड़े नेता हैं, तो कोई जरूरी है कि हमारे नेता अभी अमेरिका में आवाज कहिएगा कि आ जाए नेता, तो कैसे आ जाएगा भाई? आने वाला समय में अब थी। धन्यवाद। ये थे राजेश राम जी जिन्होंने बताया और उन्होंने मगही में हमसे बातचीत की, और वैसे ही आप हमारे चैनल को देखते रहिए। धन्यवाद।